विश्व के सबले बड़का विश्वविद्यालय इंदिरा गांधी ओपन यूनिवर्सिटी के कुलपति प्रोफेसर एम एन मीणा एक दिवसीय प्रवास म वैदिक महाविद्यालय बिलासपुर सीपत पहुंचिस, जिहां वैदिक महाविद्यालय के चेयरमैन द्वारिकेश पांडे अउ पूरा महाविद्यालय परिवार ह गुलदस्ता देके आतिशी स्वागत करिस। कुलपति प्रोफेसर मीणा ह छात्र मन ल संबोधित करत कहिस के राष्ट्रीय शिक्षा नीति जेन 2030 तक पूरा देश म लागू करे जाना हे, ओही क्रम म इग्नू ह द्वि स्नातक डिग्री प्राप्त करे जाय के जानकारी दिहिस, जेमा कोई भी छात्र एक ही समय म दू भिन्न विषय के स्नातक के डिग्री हासिल कर सकही। वैदिक महाविद्यालय सीपत म भी कई राष्ट्रीय शिक्षा नीति 2030 के अनुरूप अब अपन तैयारी शुरू कर दिए हे। एही कड़ी म इग्नू के अध्ययन केंद्र के रूप म वैदिक महाविद्यालय कार्य करही, जेमा वनांचल समेत सीपत क्षेत्र के विद्यार्थी मन ल दूरस्थ शिक्षा के माध्यम ले विभिन्न रोजगार उन्मुखी शिक्षा प्राप्त कर क्षेत्र अउ राष्ट्र के प्रगति म योगदान कर सकही। कुलपति प्रोफेसर मीणा ह वैदिक महाविद्यालय परिवार ल अपन शुभकामना दिहिस अउ भविष्य म पुनः आए बर सहमति जताइस। ये मौका म संस्था के सीईओ अभिनय शुक्ला, सचिव अशोक श्रीवास, सहायक प्राध्यापक हिमांशु गुप्ता, महाविद्यालय परिवार ह अभिनंदन करिस। राष्ट्रीय शिक्षा नीति है, वो छात्रों के लिए एक व्यवहारिक शिक्षा पर उनका कौशल विकास हो, उनको रोजगार मिले, इस पर आधारित है। और इग्नू ने इस दिशा में प्रयास शुरू कर दिया है। अपने जो कोर्स उसके चल रहे थे, करीब 252 कोर्स हैं, उनको अपडेट कर लिया है और कुछ और नए कोर्स इस संदर्भ में शुरू किए हैं। और नई शिक्षा नीति लागू करने के लिए इग्नू काफ़ी आगे निकल गया है। इग्नू ने इस मामले में मैनेजमेंट के कई नए कोर्स शुरू किए हैं। पत्रकारिता में भी पीजी डिप्लोमा और उस तरह का अपडेट किया है। और क्षेत्रीय भाषाओं के अंतर्गत उन्होंने तमिल में कोर्स शुरू किया है और दूसरी क्षेत्रीय भाषाएं हैं, उनमें भी काम शुरू कर दिया है, अपने कोर्सों को अपडेट कर रहे हैं।